नाज़रीन, खिपरो में एक साल अॻु सांगड़ पुलिस हथां जुड़तू मुक़ाबले में मारियल पोरियत अली हैदर रोंझो जे खून सां इंसाफ़ न थी सघियो। मक़तूल जे वारसनि इंसाफ़ जे लाइ अली हैदर जी पहिरीं वरसी जे मौक़े ते रैली कढी मुज़ाहिरो कयो। उन हवाले सां रिपोर्ट कयो आहे असद शाह। खिपरो में एक साल अॻु सांगड़ पुलिस पारां वापारी गुलाब राय अगवा शक में घरां गिरफ़्तार करे 5 ॾींहं लाकअप में रखी बैद में जुड़तू मुक़ाबलो ॼाणाए बेदर्दी सां क़त्ल कयल खिपरो वासी पोरियत अली हैदर रूंझो जे क़त्ल खे 1 साल गुज़री वियो, पर मक़तूल जा वारस अॼु बि इंसाफ़ जे ओसीड़े में आहिनि। मक़तूल जे वारसनि ऐं शहरनि पारां मक़तूल पोरियत अली हैदर रूंझो जे पहिरीं वरसी जे मौक़े ते एहतिजाजी रैली कढी इंसाफ़ जो मुतालबो कंदे संदसि आख़िरी आराम गाह ते गुलनि जी चादर चाढ़े फातह पढ़ी वई। मुंहिंजे भाउ खे साल थी चुको आहे ऐं असीं जेको सादगी नमूने सां वरसी मल्हाए रहिया आहियूं, एहतिजाज रैली ज़रिए से वरसी मल्हाए रहिया आहियूं। असां हुकूमत खां अपील आहे असां मुंहिंजे भाउ खे इंसाफ़ कयो वञे। जेके पुलिस वारा जेके लथा आहिनि रोकंदा, पहिरीं ड्रामेबाज़ी के लथा विया, अञा वरी उनखे प्रमोशन करे पहिरीं SP 19 ग्रेड ऑफिसर ठाहे छॾियो अथनि। वॾेरा आहिनि जा पुलिस ऑफिसर धमकी ॾेई रहिया आहिनि, तव्हांखे असीं ॾिसी रहंदासीं, केस खणो त तव्हांखे ईअं ई कंदा जीअं शहीद अली हैदर खां असां ज़ुल्म कयो, ईअं तव्हां कंदासीं। असां हुकूमत अपील आहे असांखे इंसाफ़ कयो वञे, मुंहिंजे भाउ खे इंसाफ़ कयो वञे। शहीद अली हैदर रूंझो जंहिंखे गिरफ़्तार करे लाकअपनि में टार्चर करे पछाड़ी जो हुनखे शहीद कयो वियो, जंहिंजे लाइ मुसलसल 2-3 महीना तारीख़ी जदोजहद हली। उनजे क़त्ल में मुलविस जेके ज़िम्मेवार पुलिस ऑफिसर SP खां वठी SHO या सिपाही उहो टोटल बहाल करे उन ज़िले सांगड़ में रखिया विया आहिनि। वरी बि मुतालबो था करियूं हुनजे क़त्ल मुलविस जवाबदारनि खे कानूनी कटहरे में आंदो वञे। पुलिस खे ड्रामाई अंदाज़ में बरतरफ़ कयो वियो, उन खां पोइ जेको उनखे वरी पंहिंजे ड्रामाई अंदाज़ में उनखे दुबारा बहाल बि कयो वियो आहे, वरी उन्हनि खे सांगड़ ज़िले में मुक़ररु कयो वियो आहे। चीफ पाकिस्तान खां ऐं पाकिस्तान जे आला इदारनि खां अपील था कयूं त हिन दर्दनि खे, हिन पुलिस ऑफिसरनि खे हिनखे मुअतल करे हिन ते FIR दाख़िल करे हिनखे कोर्ट जे कंदे वहंदो वञे ऐं शहीदनि जे वारसनि सां इंसाफ़ कयो वञे। अञा ताईं साल थियो असांखे को इंसाफ़ कोन मिलियो। चीफ जज पाकिस्तान खे असां इहा अपील आहे त असांखे इंसाफ़ मिलियो वञे, पर अञा ताईं असांखे को इंसाफ़ कोन मिलियो आहे। शहीद अली हैदर रूंझो अमर आहे, इहा असांजे दिलनि में हमेशह समायल आहे, खिपरे जे बाशऊर अवाम जे दिलनि में समायल आहे। मक़तूल अली हैदर रूंझो जे वारसनि ऐं शहरनि आला इख्तियारनि खां इंसाफ़ जी घुर कई आहे। कैमरामैन अज़ीज़ हालेपोटो सां गॾु असद शाह, आवाज़ TV न्यूज़, खिपरो।